जोहार संगवारी हो, ए दे, मैं भांचा भांची मन संग खड़े हंव। भांचा, एती आ, एती आ। तोर का नाम भांचा? देवा। कतका पढ़थस? तीसरी। तीसरी? हाँ। जा ना स्कूल, का करत हस एती? हाँ, तोर का नाम भांचा? तोर का नाम हे जी? हाँ, चेतन। चेतन? हाँ। चल, घुच एमेर ले। ओती जा ना जी। संगी सहेली ल बताके, बने बने मा दिही बने मया, नहीं तो मुला फुलाथे। कहूँ करे तैं मनमानी ता। अच्छा हो, भांची हो, का बोलना चाहत हो, बताओ। बोला नहीं, बोला। वाह, हुसेल ने तो थोथना लाही मा। थोड़ा पीछे हो जाओ, देखा जाओ। तो भांचा भांची मन हमर पीछू पीछू आथे, देख सकत हो, बिकट भीड़ हे। बंद कर रे। अरे चालू कर। अरे यार। चलन दे ना, चलन दे, मेकिंग डाल दे। घूम के लेबे न भी एते। जा भैया ले। चल, आते खड़ा। मतलब मैं इंस्टा में ये करत रहे, वीडियो बनात रहे। नहीं। चल, मैं बता देते, चल। एक देख, मोर सन नजर मिलाबे, है ना? ओकर बाद फिर ऐसे करबे, ओकर बाद अरे, फ्रेम से हट रे, छोटू। अरे यार, सामने में आता है मोबाइल। फिर भाई। ये हमारे डायरेक्टर धर्मेंद्र चौबे, सुखदेव एमजे, और हमारे कलाकार भाई बंधु मन पाछू डाले झांकत हे, और हमारे मिराज कल्लूठा मजा लेते हुए, शूटिंग का मजा लेते हुए। ये हमारा साउंड प्ले करने वाला भाई साहब, पहले हीरो बन रहे थे, अभी थोड़ा सा गड़बड़ हो गया, कोई बात नहीं। और ये हमारे बैकग्राउंड डांसर्स, ये छोटा सा परिवार अभी हमारा बहुत ही सुंदर गाना शूटिंग कर रहा है।